हे छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सूरजपुर जिला के विकासखंड भैयाथान अंतर्गत ग्राम पंचायत नया करकोली के प्राइमरी स्कूल के टीचर के एक वीडियो सोशल मीडिया म जम के होवत हे वायरल, जेमा शिक्षक शरीफ मोहम्मद एक छात्रा से सिर के मालिश करात आत हे नजर। वीडियो के वायरल होत ही मामला म डीईओ कार्यालय कति ले दिए गए हे जांच के आदेश। सरगुजा गांधीनगर थाना क्षेत्र के महापौर गली म 60 बछर के सियान महिला के गला रेत के कर देहे गए हत्या। किराया के घर म अकेल्ला रहत रहिस सियान महिला, बेटी ह दिल्ली म रहिथे। महिला के हत्या के बाद घर से कार भी हे गायब। मामला के जांच म जुटिस फॉरेंसिक टीम अउ गांधीनगर पुलिस। कोरबा म दर्दनाक सड़क हादसा म मरवाही विधायक डॉक्टर केके ध्रुव के बेटा प्रवीण ध्रुव समेत तीन युवक के होइस दर्दनाक मौत। कटघोरा थाना क्षेत्र के बरपाली कना बस अउ कार के टक्कर म तीनों युवक के मौका म ही होइस मौत। बता दन के तीनों युवक विद्युत विभाग म रहिस कार्यरत। हादसा अतका जोरदार रहिस के कार म फंसिस शव, जेला कटर के सहायता से काट के निकाले गइस बाहिर। राजधानी म बाढ़त ही जात हे डेंगू के प्रकोप। अब राजभवन अउ आरकेसी म भी डेंगू के मिले लगिस मरीज। बता दन के पाछू 24 घंटा म मिलिस 18 नवा पॉजिटिव मरीज। सुकमा म एक बार फेर जवान मन लिहिन बड़का एक्शन। कन्हईगुड़ा गोमपाड़ के जंगल म चलत मुठभेड़ म दू नक्सली के मारे जाए के हे खबर। जानकारी के अनुसार, सर्चिंग म निकले रहिन सीआरपीएफ अउ डीआरजी के संयुक्त पार्टी। उहें, कन्हईगुड़ा गोमपाड़ के जंगल म नक्सली मन फायरिंग करिन शुरू। जवान मन भी मोर्चा संभालत हुए करिन जवाबी फायरिंग। बताए जाथे के मुठभेड़ म दू नक्सली होइन ढेर अउ कई नक्सली मन ल गोली लगे के हे खबर। धमधा साजा विधानसभा देवकर के समीपस्थ ग्राम राखी के सरपंच ईश्वरी चौबे द्वारा गांव के लगभग 20 हितग्राही बहिनी मन ल बांटे गई सिलाई मशीन। बता दन के ग्राम पंचायत राखी रोज विकास के गढ़त हे नवा नवा आयाम। गांव म क्षेत्रीय विधायक रविंद्र चौबे द्वारा विकास करे बर लगातार उपलब्ध कराए जात हे राशि। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बैनर तले कोरबा शहर के हृदय स्थल घंटाघर म करे गइस भोजली महोत्सव के आयोजन, जेमा मुख्य अतिथि के रूप म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल होइस शामिल। महिला युवती मन द्वारा सांस्कृतिक कार्यक्रम के करे गइस आयोजन। अमित बघेल कहिस, छत्तीसगढ़ के तिहार ला बनाए रखना हम सब के हे जिम्मे। परंपरा अउ हमर छत्तीसगढ़ के पुरखा मन जे तिहार बनाए हे, ये तिहार ह मीत मितानी के तिहार हे, अउ जतका भी तिहार हे, तेन म जात के तिहार हे, अइसे नइ हे। सब छत्तीसगढ़िया मन के तिहार हे। जात पात ल छोड़ के तिहार ल एक संघरा मनाए के संस्कृति अउ संस्कार छत्तीसगढ़ के हे। अउ खासतौर से भोजली के जउन तिहार हे, एमा मितानी के परंपरा हे, भोजली बदे के तिहार हे। अउ जब ले ये भोजली ह कमतिया हे छत्तीसगढ़ में, तब से सामाजिक जउन सौहार्दपूर्ण वातावरण हे, तेन सिरा हे, खतम होए। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा जो हमर पारंपरिक त्योहार हे भोजली, तो आज भोजली महोत्सव के कार्यक्रम यहाँ रखे गए हे और हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा ये कार्यक्रम ला आज यहाँ रखे गए हे। जो हमर छत्तीसगढ़ के बहुत ही सुंदर भोजली माता एक देवी के स्वरूप में माने जाथे और देवी के रूप में ही ओकर मान्यता हे, जेकर आज हर्षोल्लास के साथ यहाँ ओपन थिएटर में आज हमन छत्तीसगढ़ क्रांति सेना द्वारा मनाए के कार्यक्रम रखे हे। कोरबा कोतवाली थाना क्षेत्र के मॉडर्न मेंस वियर गोदाम म हजारों के कपड़ा चोरी करइया दू सगे भाई ल कोतवाली पुलिस करिस गिरफ्तार। रक्षाबंधन के दिन दूनों भाई मन चोरी के घटना ल दिए रहिन अंजाम। फिलहाल पुलिस ह कपड़ा बरामद करके आरोपी मन ल करिस न्यायालय के सुपुर्द। मुंगेली जिला के सरगांव म रक्षाबंधन के दूसर दिन उत्साहपूर्वक बाजा गाजा अउ हरि कीर्तन के संग छत्तीसगढ़ के संस्कृति ल निखारत हुए होइस भोजली महोत्सव, जेमा गांव के प्रमुख लोगन होइन शामिल। गांव वाला मन गंगा मैया के पूजा करके करिन भोजली ठंडा। बिलासपुर सीपत अंचल म दिखिस भोजली पर्व के धूम। भीगे नयन ले देहे गइस माता भोजली ल विदाई। पारंपरिक वेशभूषा म सजे सामूहिक मधुर गीत गावत हुए निकलिस विसर्जन यात्रा। कान म भोजली खोंचत हुए मितान बन के एक दूसर के सुख दुख म सहभागी बने के परंपरा रहिस कायम। खुशहाली अउ अच्छा फसल के करे गइस कामना। प्रदेश के युवा चित्रसेन साहू यूरोप महाद्वीप के सबले ऊंचा पर्वत माउंट एलब्रूस ला फतह करके फहराइस तिरंगा। दुनों कृत्रिम पैर के संग माउंट एलब्रूस ला फतह करइया बनिस देश के पहला व्यक्ति। प्लास्टिक फ्री के दिहिस संदेश। दिल्ली म राहुल गांधी के घर मिले पहुंचिस सीएम भूपेश बघेल। बता दन के मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ल दिल्ली से बुलावा आए के बाद बाढ़िस राजनीतिक सरगर्मी। ये बैठक ल लेके राजनीतिक गलियारा म तरह-तरह के अटकल के बाजार हे गरम। रेप मामला म आरोपी सब इंस्पेक्टर कृष्ण कुमार साहू ल रायपुर कबीर नगर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ल 2 हफ्ता पहिली भेजे गइस जेल। आरोपी बीते बछर रेप पीड़िता के मदद के बहाना ओकर संग करिस दुष्कर्म। एकर बाद से लगातार पीड़िता ल धमकात रहिस आरोपी सब इंस्पेक्टर। वन मंत्री मोहम्मद अकबर के जन्मदिन म मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस शुभकामना। बघेल ह मंत्री अकबर के अच्छा स्वास्थ्य के करिस कामना। जन्मदिन के अवसर म मंत्री अकबर के बंगला म कार्यकर्ता मन के उमड़िस हुजूम। शुभकामना देहे बर ग्रामीण क्षेत्र ले घलो पहुंचिन ओखर समर्थक। छत्तीसगढ़ सरकार ह आरटीपीसीआर परीक्षण के बिना अन्य राज्य से प्रवेश बर जारी प्रतिबंध म करिस संशोधन। अब डबल डोज वैक्सीनेशन कराए व्यक्ति मन ल आरटीपीसीआर परीक्षण के नइ रही अनिवार्यता। वैक्सीनेशन के देखाना होही प्रमाण। जन्माष्टमी के दिन प्रदेश भर म मदिरालय रही बंद, सीएम भूपेश बघेल करिस घोषणा। जन्माष्टमी के दिन शराब दुकान बंद रखे के आग्रह के संग यादव समाज सीएम भूपेश ले करे रहिस भेंट। बेमेतरा साजा ब्लॉक के बोड़ पहुंचिस कृषि मंत्री रविंद्र चौबे। बाजा गाजा संग होइस अतिथि के स्वागत। मंत्री चौबे करिस बहुत अकन काम, करिस भूमि पूजन अउ लोकार्पण। सरपंच सोनू पटेल जताइस मंत्री के आभार। जांजगीर चांपा के पामगढ़ म 4 बछर के मासूम नोनी संग दुष्कर्म के मामला आइस आघू। बता दन के आरोपी मासूम के करीबी रिश्तेदार हे। मिले जानकारी के अनुसार पामगढ़ क्षेत्र के एक गांव म 22 अगस्त के घर म आए रिश्तेदार कना अपन मासूम ल छोड़ के दारू लेहे गइस पिता। मौका देख आरोपी ह मासूम संग दुष्कर्म के घटना ल दिहिस अंजाम, जेकर बाद आरोपी होइस फरार। घर लहुटे पिता ह मासूम ल लहूलुहान देख तुरंत जांजगीर जिला अस्पताल म कराइस भर्ती, जिहां से मासूम ल भेज दिए गइस सिम्स बिलासपुर। आरोपी धनंजय भारद्वाज ल गिरफ्तार कर न्यायिक रिमांड म जेल भेजिस पुलिस।